हर हर महादेव। मैया भवानी की जय। तो प्रेम से बोली गुरबैना सब गौरी पुत्र गणेश की जय। शिव शंकर भोलेनाथ की जय। तो हे गुरबैना सब, इहे फागुन के महीना बाटे और यही फागुन के महीना के समय गौरा ऋषिया के अपना भोला जी से चल गइल बाड़ी नैहर। कैसे गइल बाड़ी या काहे गइल बाड़ी, आप लोग ये कथा के पूरा अंत तक सुनब तो आप लोगन के पूरा रहस्य मालूम हो जाई। और अंत तक सुनला से कथा जो कहल जाला कि प्रेम भाव और दया आप लोगन के मिली। काहे कि भगवान सबके ऊपर दया करेने। जे कथा कहेला सिर्फ वही के ऊपर ना, जे कथा सुनेला सुनावेला सबके ऊपर भगवान अपन दया माया सब बरसावेने। तो ये गुरु बहिना आप लोगन कि अगर हमार कथा पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और ज्यादा से ज्यादा शेयर भी। तो गौरा माता काहे गइल बाड़ी, आप लोग पूरा अंत तक कथा सुनी ते आप लोगन के रहस्य मालूम जरूर हो जाई। तो एक बार ही फागुन के महीना में ये शुरू हो गइल बा महीना फागुन के, और रोज गौरा माता रोज अपने भोला जी के लिए भांग धतूरा पीसत तली। रोज पीसत तली और रोज भांग धतूरा पीस के अपने भोला जी के पिए के देतली। लेकिन अपन धीरे धीरे जब समय बीतल बाटे त गौरा के जैसे हाथ में चूड़ी जन रहल, जवन चूड़ी बाटे उ टूटल जाता। बेचारी परेशान हो गइल बाड़ी कि हम इतना मेहनत करतनी भांग धतूरा पीस के देतनी, अब भोला जी ऐसन बानी कि जो हमरा के एगो चूड़िया के मतलब एगो बंडलो जौन कहल जाला कि हमके दर्जनों के चूड़िया ना ला के खरीद के देवेनी। इतना शिष्या बाने लोग उनके दया माया परोपकार करतनी और हमरा ऊपर जो अपने पत्नी के ऊपर इतनो से दया ना कर सकेनी। अब गौरा माता ऋषियाइल बाड़ी अब भोला जी से कहतनी कि हम जातनी अपने नैहर, जब आप हमके एको सामान खरीद के ना दे ते हम कैसे का करम, हम यही तर से रही। तो भोला जी कहतनी कि ना ही दे, लेकिन समय आवे दो, समय के आवे दो। अब गौरा माता ऋषिया तली और रोज ऐसे कहत कहत का कैले बाड़ी कि जो कहल जाला गुरु बहिना सब कि पति पत्नी में हर एक पति पत्नी में कहीं ना खटास मिठास होत रहेला। वही तरह यही दोनों जने भगवान जी में गौरा माता में भोला जी में खटास मिठास हो गइल बा। और जब खटास पड़ल बाटे तो खटास के समय यानी कि माता पार्वती ऋषिया के एक दिन यही फागुन के महीना के समय में जौन कहल जाला कि होली नजदीक आइल बाटे और चल गइल बाटी नैहर। और नैहर चल गइल बाड़ी अब भोला जी के अब ई भांग धतूरा के बिना रही नहीं किया जात। अभी सोचत तने कि हम का करी, कि हम अब भोला सोचत तने रोज कि हम का करी, अब कैसे भांग धतूरा पिसवाई। अब रोज का करे कि उनसे कहे कब उनसे कहे, कब वो ये देवता से कब वो देवता से, केहू न केहू रोज कहत कहत अब सोचत तने कि अब का करी, कैसे काम चली कि रोज यही तरह हमसे होता। अब एकरे बाद का भइल बाटे कि एक दिन गौरा जब ऋषिया के चल गइल बाड़ी तो कुछ ऐसा ही दिन बीतत गइल। तो भोला जी के एक दिन नंदी महाराज कहत तने का कि ये भोले बाबा जैती गौरा माता के ले ले आती, अब हमसे ना पिसा पाई ई भांग धतूरा आपके, हम कैसे का करी। हम एने देखी कि ओने देखी, कहीं यहाँ आप भेजे नहीं कहीं वहाँ भेजे नहीं, फिर भोर होला ते आप कहे नहीं भांग धतूरा हमके पीस के दो। अब नंदी महाराज के बात पे सोचा तने भोला जी कि अब जाई ले आवे। अब सोचा तने कि अब उनके नैहरे जाए पड़ी, का करी कैसे का करी। जो कहल जाला कि महतारी बाप के, अब गौरा सोचा तली कि महतारी बाप के बात मन ले रहती ते आज ई दिन ना देखे पड़त, लेकिन अब ऐसन हो गइल बाटे। अब भोला बाबा का कैले बाने कि अब मनावे खातिर गौरा माता के उनके नैहरे गइल बाने। कौना भेष में गइल बाने, एगो चूड़ी खातिर जो ऋषिया के गइल रहली गौरा माता अपने नैहरे, वही चूड़ी के दर्जने के खरीद के खूब ढेर सारा लेके आइल बाने। और लैला के बाद से ओके एगो झूड़ी में धैले बाने आ ध के लेके गइल बाने, अपन भेष बदल के एकदम नौजवान के रूप ध के गइल बाने। आ चूड़ी चूड़ी चिल्ला तने केहू चूड़ी ली हो, केहू चूड़ी ली हो। अब गौरा माता के जो माता जी बाड़ी सुनले बाड़ी या कहतली के गौरा जाना चूड़िया पहन लो, ये कह के गो चूड़िया पहन ले बाड़ू निक ना लागता, केहू
का कोही। तो कहत का बाड़ी गौरा माता ना, जबले ई हमार भोला जी ना लेके आइम तबले हम चूड़ी ना पहिनम। तो कहत तली कि ना जा न देख बड़ा सुंदर चूड़ी लेके आयल बाने, एक जने आयल बाने बहुत सुंदर चूड़ी ले आयल बाने, बहुत सुंदर सुंदर बाटे। ओकरे बाद का भइल बाटे कि अब गौरा सोचले बाड़ी चल एक बार महतरियो के अपने बात सुन ली। थोड़ा बतिया सुन के गौरा माता चल गई बाड़ी देखिए, कहतली कि हाय चूड़िया कैसे बाटे, कितना के बाटे, दर्जने पूछतली। पूछ के सब केहू लेते रहल, इहो कहली कि हइयो हमके पहिना दी चूड़िया। अब जैसे वो भोला बाबा सोचत ने कि कैसे हम कही कि हम तुहार पति हई आ तू हमार पत्नी हो। अब भोला बाबा सोची गुड़ बहिना सब कि अब कौन तरह से सोचत ने कि अब कैसे का कही। तो वही बीच में उनका कलाई पकड़ के एगो गाना का गावतनी कि जब चूड़ी पहनावतनी तबे गावतनी कि ओ समय नरमी तोर कलैया ए गौरा कोमलो ए गौरा, नरमी तोरे कलैया ए गौरा नरमी शरीरिया। यही तरह से गाना गा के आ 2-3 बेर जन कहल जाला कि 2-3 गो चूड़ी पहनाओ तनी तबले ही पार्वती माता के यानी गौरा माता के निक ना लागे उनकर गाना आ कहे कि माँ हम ना पहनम। अब वो वही समय चूड़ी छोड़ ओढ़ के चल गई बाड़ी घर में भागी के आ जाके कहत लली कि माँ हम ना चूड़ी पहनम, हमके मन ना होता कि का जानी कैसन बाटे चूड़ी हरवा। अब भोला बाबा वहाँ से बेच के फिर अपन चल गई बानी वही पर उ जहाँ पत्थल पहाड़ पे रहत रहनी। फिर ओकरे बाद से फिर बिहान भइले वही तरह से लेके आइल बानी आ फिर वही तरह से का भइल बाटे कि ओकरे बाद से फिर उनका माता जी दूसरा रूप ओ दिन धारण क के आइल हने भोले बाबा एगो बूढ़े के भेष रूप धके। ओ समय आइने पूछत ने कि केहू चूड़ी ली केहू साड़ी ली, ढेर सारा सामान लेके आइल हने। अब गौरा माता के जो माता जी बाड़ी कहतली कि जाने गौरा आज पहिन ला, दूसरा चूड़ी वाला आइल बाने जा पहिन ला। अब गौरा सोचतली कि चल एक बार माताई के बाद फिर बतिया हम मान ली। फिर से उ गइल बाड़ी गौरा माता पहिने आ फिर उहे गनवा गावतने भोला बाबा। फिर से जब उ गनवा गावतने त गौरा माता अपन चूड़ी उड़ी छोड़ के हाथ छोड़ा के भाग गइल बाड़ी घर में आ जाके अपने माता से कहतली कि देखो ने माँ ई ऐसा नहीं बुढ़वा गाना गावता। फिर ओकरे बाद उनका माता कहतली अच्छा रहे द दूसरा कोनो चूड़ी वाला इहे सब त पहिन लिया। फिर गई ने अब भोले बाबा सोच समझ कि कैसे हम कही कि हम तुहार पति हई। अब तीसरा दिने का भइल बाटे कि आइल बाने एगो थोड़ा बढ़िया मतलब अच्छा रूप में आ थोड़ा एकदम मिलत जुलत अपने भोला जी के रूप में अपन ये रूप में आइल बाने, लेकिन थोड़ा एकदम अच्छा से आइल बाने कि केहू देख के ये कहे कि गौरा तुहार पति आइल बाने, लेकिन ई त चूड़ी बेचत ने यही रूप में आइल बाने आ चूड़ी बेचत हुए। तो सब केहू देखता और सोचता लोग की तला त गौरा के ही हवे पति आ गई ने अब बेच चूड़ी, ई काहे चूड़ी बेचे आइल बाने। अब सब केहू ये सोचता, लेकिन जो चूड़ी लेवे वाला बाटे चूड़ी देख के मोहित हो गइल वालो, काहे कि भगवान जी के लीला वहाँ शुरू हो गइल रहल। गौरा माता के लगे केहू गइल कहल कि गौरा माता तुहार पति चूड़ी बेचे आइल बाने चल देख लो। जैसे गौरा माता गइल बाड़ी देखे कहतली कि अरे ई कौने रूप में आइल बानी चूड़ी बेचे आ काहे चूड़ी आप बेचे आइल बानी चूड़ी बेचे आइल बानी। तो ओपे अब का भइल बाटे कि जो भोला बाबा बाने कहतने कि तू आज लो ना पहचानत रहलू है यही से हमनी है यही रूप में। अब का भइल बाटे कि उतना सारा ढेर सारा एकदम पूरा एक खाची चूड़ी जौन कहल जाला वो पूरा चूड़ी के दे देले बाने भोला बाबा की है ल ए गौरा तू पहिन और है साड़ी ल पहिन आ चल हमरे घरे। अब घरे लेके गइल बाड़ी गौरा और ले जाके अपने माता जी के लगे धैले बाड़ी आ कहतली कि ये माँ देखो चूड़ी आइल बाटे आ तुहार दामाद लेके आइल बाने। तो उनका माता जी बड़ा खुश भइल बाड़ी, कहले बाड़ी कि देखा न तू जौना खातिर रिसियाइल रहलू है तू एगो दूगो चूड़ी खातिर रिसियाइल रहलू है, तुहार पति इतना सारा चूड़ी या सामान लेके आइल बाने। गौरा माता के माता बड़ा खुश भइल बाड़ी आ कहतली कि जा चूड़ी पहिन ल ओही चूड़ी हारे से पहिन ल जौन रोज दिन आवत रहले हैं। तब शंकर भगवान चूड़ी पहिनौले बाने आ साड़ी देले बाने कि जा है पहिन के आवा चल चलल जा साथे। अब
तैयार भइली गौरा माता और अपने पति के साथे उनकर माता तैयार कैली कि जा अपने घरे कुशल मंगल एकदम सुख से रहिए, आराम से रहिए। ते गुरु बहिना सब कहल जाला कि अपन घर घरे होला। तो यही तरह चाहे जंगल में रहे चाहे कहीं भी रहे, वही तरह गौरा माता के भी घर जब उनका बिना सुना लागे तो माता पार्वती अपने घरे फिर आयल बाड़ी। तो यही से कहल जाला जैसे उ तो माता पार्वती रहली है, उ जौन कहल जाला कि शंकर भगवान के उ गौरा रहली है। तो भगवान कौना कौना भेष में आके उनका परीक्षा लेते रहने हैं, कौना कौना रूप में आके परीक्षा लेते रहने हैं। हमन के तो मनुष्य हैं, कौनो कौनो भी रूप में आके कभी ना कभी परीक्षा ले सके ने। यही से कहल जाला गुरु बहिना सब कभी भी पाप ना करे के चाहिए, कबो गलती ना करे के चाहिए। अगर गलती से भी गलती हो जाए तब वो क्षमा मांग ले के चाहिए। तो प्रेम से बोली गुरु बहिना सब शंकर भगवान की जय। हर हर महादेव।